Altar ardeva मुखार इकोबायल साक्रामीत जोडटा एकामेकाक विश्वासी रावतली दोगांय बास दिता आपल्या फामिलीक सोडून गोवा सांगाताक पावल मारता आखें जीवित गोवाक आनीक ताच्या फामिलीक भेटोयता गोवाचें गोर सांबाळटा सेवा करून ती मोगान आपलीच माय बाय सोस म्हूण गोवा माय बायक दिता मान गोरा बसुकी दवरता कितलें दुखायल्यार जिवितान कुसव्यांत आपल्या सांबाळून भुरग्यांक हाडटा जल्माक blowing here. Mr. Norman and the gang. मुखेल खांबो गाराचो एकोस्तोरी बारीक चिंतल्यार गोतो कोण गारा येता वचें आपलें घेवन बुजार गोवाच्यो गरजो पुर्यो करता कितलोय जीव पासून तोखल्यार कसलें दूख आसत गोवाक बायल बुजवण दिवूंक तयार एक बायलेचें काम सोंपोना वावुरता आख्याय दिसा भुरग्यांचो नोस्तो गोवाक टिफन दिवन धाडटा कामाक घरांत रांदप धुवप वेळ काडटा भुरग्यांक शिकोयपाक तिचो वावराख्याय दिसाचो विसोना एकाय खिणा We have some Chris Berry musicians. Chris Berry mara Katar mulo musician hai amcho Sukur Bab and his son. They're doing such a lovely job. आशा करो दादलो आपल्या बायलेक दुखोयना देव तिची दुखां मेजता हातीन चिरकोन घेताना जोशी बायल गोराबो सांबाळटा ओदृश्ट लोटोन येताना कोरचे वेळार तिकाय सांबाळूंक जाय सोडूंक फावना एक दादल्याच्या पांयांतल्यान बायले रोचूंक ना ताची वाण जावूं दोशीच तोकलेंतल्यान रोचूंक ना तिच्याहून व्हड सोसमो एक दादल्याच्या बोरगांतल्यान बायले रोचली ताची सांगातीण करून
देवाच्या काळजाचे कुशीक एकामेकाक मोग दिऊ एक बायल दादल्याची जबाबदारी वावूर तिका सांभाळू बायल गोवाक एक सासनाक सांगाती दवर तिका सोबीत नेठोवू